माई झिरकी ऐं कांग जी कहाणी। साथियों, ही तमाम पुराने ज़माने जी ॻाल्हि आहे त हिकिड़े ॻोठ में हिकिड़ी माई झिरकी रहंदी हुई ऐं हिकिड़ो हो मिस्टर कांग खान। से मुंहिंजा पुराणे दौर जा माण्हू ॻाल्हि था कनि त माई झिरकी जो घर मेण जो ठहियलु हूंदो हो, जॾहिं त कांग खान लूण मां ठहियलु पंहिंजे घर में रहंदो हो। ॿई हिकिड़े ई ॻोठ में जीअं रहंदा हुआ त इन्हनि ॿिन्हिनि जी अलॻि मलॻि पाण सां हूंदी हुई ऐं हिक ॿिए सां पिया ईंदा वेंदा हुआ ऐं कचरणियूं कंदा हुआ ऐं ज़रूरत मुताबिक़ हिक ॿिए खां शयूं बि पिया खणंदा हुआ। साईं मुंहिंजा किसो कोता ॻाल्हि था कनि त हिकिड़े ॾींहुं माई झिरकी खाधे जी ॻोल्हा लाइ ॿाहिरि निकिती ऐं हेॾां होॾां फिरंदे घुमंदे चांवरनि ऐं दाल जा कुझु दाणा हथु करे आई। जॾहिं चांवरनि ऐं दाल जा कुझु दाणा हुनखे मिलिया त पोइ हुन सोचियो त अॼु भला खिचड़ी ठाहे खायां। जॾहिं सी माई झिरकी खिचड़ी ठाहे तयारु कई त माई झिरकी खे यादि आयो त मार इन में लूणु त विधो ई कोन अथमि। साईं हेॾे होॾे माई झिरकी निहारियो पर हुन वटि लूणु लभ ई न। हुन वटि साईं लूणु हो ई कोन। सो हाणे सोचियईं त भला हाणे लूण लाइ वञिजे त कांग ॾांहुं वञिजे जंहिंजो सॼो घर लूण जो ठहियलु आहे। सो माई झिरकी सोचियो त छो न भला उन खां वञी थोरो लूणु लप उधारो वठी अचां। सो माई झिरकी साईं उॾाणी उॾाणी थी कांग जे घर ॾांहुं रवानी। सी मुंहिंजा किसो ही इंतिहाई मज़ेदार ऐं मक़सदु भरियो अथव। हिन कहाणी जो वॾो मक़सदु आहे। मुकमल कहाणी ज़रूरु ॿुधिजो ऐं जेकॾहिं चैनल ते न्यू आहियो त चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। सो साईं झिरकी उॾाणी वई पे पाण ॻाल्हि पे कईसीं। झिरकी उॾाणी उॾाणी वई कांग खान जे घर ऐं लूणु वठण लाइ वञी हुते पहुती। सी माई झिरकी जॾहिं कांग खान खां लूणु घुरियो से कांग खान जूं ॿोलियूं ई ॿियूं हुयूं। कांग खान चवणु लॻो, ए अधी झिरकी, छो थी मूं सां चर्चा करीं? भला आउं तोखे थोरो लूणु ॾियण लाइ पंहिंजो सॼो घर थोरो ई ख़राबु कंदसि। मुंहिंजो घर ठहियलु आहे लूण जो ऐं हिन मां तोखे लूणु कप लप कोरे कपे ॾियां ऐं मुंहिंजो घर जो डिज़ाइन ई ख़राबु थी वञे। अधी अहिड़ा चर्चा मूंसां न कंदी कर। वञी कंहिं ॿिए हंधि लूणु लप जी ॻोल्हा कर ऐं मुंहिंजी जान छॾ। से मुंहिंजा ईअं चई कांग खान झिरकी खे घर मां ॿाहिरि कढी छॾियो ऐं घर जो दरवाज़ो पिणु बंदि करे छॾियो ऐं ज़ोर सां बंदि कयो। वीचारी झिरकी मायूस थी पई। झिरकी साईं मायूस थी पई। हेॾां होॾां ॻोल्हा कयईं पर खेसि लूणु लप न मिलियो। पर मायूस थी पंहिंजे घर मोटी आई ऐं पोइ बिना लूण जे ई फिकी खिचड़ी खणी खाई पंहिंजो पेट भरियईं। पर साईं ख़बर अथव त पोइ छा थियो? कहाणी मज़ेदार आहे। मूं तव्हांखे पहिरीं ई चयो त कहाणी इंतिहाई सबक आमोद आहे। पोइ साईं ख़बर अथव छा थियो? त थियो ईअं त हिकिड़े ॾींहुं ॾाढी तेज़ बरसाति पई। साईं अची जो बरसाति पई। 1 कलाक 2 कलाक 3 कलाक तेज़ तूफ़ान लॻो, सख़्तु तूफ़ान लॻो। तेज़ बरसाति तूफ़ान साईं 5-6 कलाक जेको हलियो तव्हांजो कांग खान जो घर जेको लूण जो ठहियलु हो सो बरसाति जी ज़ोरदार पाणी में वही वियो ऐं कांग जहिड़ो हो कांग तड़ो सो तहिड़ो रहियो बेघर। होॾा साईं माई झिरकी जो घर जेको मेण सां ठहियलु हो तंहिंखे कुझु बि न थियो ऐं उहो सही सलामत बीठो रहियो। होॾा सी ॻाल्हि था कनि त माई झिरकी जेका पंहिंजे घर जी दरी मां बरसाति जो नज़ारो ॾिसी रही हुई तंहिंजी नज़र जो परे कांग खान जे घर ते पई। तंहिं ॾिठो त वीचारो कांग खान ॿाहिरि बरसाति में पुसी रहियो आहे। खेसि रहम आयो त हाणे कांग खान पुसियो थो वञे। बरसाति में घणी बरसाति जे करे बीमार थी पवंदो, पोइ त उॾामी बि कोन सघंदो ऐं ॾाढो ॾुखियो थींदो। सो साईं ॻाल्हि जो मक़सदु इहो त झिरकी वीचारी खे रहम अची वियो ऐं कांग खान खे सॾु कयईं ऐं चयईंसि अदा कांग हलिया भला मुंहिंजे घर में रही पओ। साईं कांग खान बि ॾिठो त बरसाति खां बचण जो इहो हिकिड़ो ई ज़रियो आहे। कांग खान साईं ॾाढो शर्मदो बि थियो, कंध खणी हेठि कयईं शर्म विचां ऐं झिरकी जे घर में हलियो वियो।
कांग खान साईं ॾाढो शर्मदार थियो, ॾाढो शर्मसार थियो। माई झिरकी खेसि रहण लाइ हिकु कमरो ॾिनो ऐं सीउ खां बचण लाइ खेसि गरम चांहि तयारु करे पियारियईं। साईं मुंहिंजा कहिड़ियूं झिरकी ऐं कांगनि जूं चाहूं, पर ही कहाणी आहे साईं मुंहिंजा, सो कहाणी गौर सां ॿुधिजो। सो साईं झिरकी कांग खे गरम गरम चांहि पियारी। पोइ माई झिरकी थी कांग खे चयो त अदा कांग तुंहिंजे लाइ ही कमरो आहे, हिन में भले तूं सुम्ह आराम कर। ऐं तुंहिंजे कमरे सां गॾोगॾु जेको ही ॿियो नंढिड़ो कमरो आहे, उनमें मुंहिंजा पिस्ता ऐं बादाम पिया आहिनि। उहे महिरबानी करे न खाइजांइ, छाकाणि उहे मूं ॾाढी महिनत सां परे खां आंदा आहिनि ऐं आहे ॾुखी वेल लाइ कंहिं गॾु करे रखिया आहिनि। सो अदा कांग खान महिरबानी कजांइ, सो इहे मुंहिंजा पिस्ता बादाम न खाइजांइ, बाक़ी हिन कमरे में तूं भले रही पओ। कांग खान साईं खेसि पक ॾियारी त पिस्ता बादाम कोन खाईंदो। उहो ॿुधी करे माई झिरकी खे बि वेसाव अची वियो ऐं हू वापसि पंहिंजे कमरे में मोटी आई ऐं आराम सां सुम्ही रही। साईं मुंहिंजा राति जो देरि सां ओचितो जो कटर कटर जो आवाज़ु माई झिरकी जे कननि ते पियो त माई झिरकी जी अखि खुली पई। कर्ट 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 कर्ट। माई झिरकी सोचियो त कहिड़ा आवाज़ पिया अचनि। हुन कन ॾेई ॿुधो त उहो आवाज़ु कांग खान जे कमरे मां अची रहियो हो। साईं माई झिरकी यकदमि उथी खड़ी थी ऐं कांग खान जे कमरे ॾांहुं डोड़ंदी वई। डोड़ी उॾामी वञी कांग खान जे कमरे ते पहुती, जेको अंदरां बंदि करे वेठो हो। माई झिरकी थी दर ते ठुक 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 कंदे पुछियो, अदा कांग हीअ आवाज़ु छाजो हो? किथे तूं मूं वारे पिस्ता बादामनि खे त ॿरो कोन पियो ॾीं? मुंहिंजा पिस्ता बादाम त कोन पियो खाईं? अदा ते कांग खान जवाबु ॾिनो त अदी झिरकी भला आउं ईअं छो कंदसि? तूं रहण जे लाइ जाइ ॾिनी, मूं ते जेको अहसान कयो आहे उनजो बदिलो इहो त कोन चुकाईंदुसि जो आउं तुंहिंजा पिस्ता बादाम बि खाई चट करे छॾियां। माई झिरकी वरी पुछियसि त पोइ अदा कांग खान इहो कटर कटर जो आवाज़ु छाजो हो? कर्ट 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 इहो आवाज़ु छाजो हो? से कांग खान लेखो ॾींदे चयसि, अदी झिरकी मूंखे बरसाति में पुसण जे करे सख़्तु सीउ लॻो आहे ऐं ॾकणी पई थिए, उनमें मुंहिंजा ॾंद पे वॼा, जंहिं करे इहो आवाज़ु पियो थियो। तूं को बि डपु न कर ऐं आराम सां वञी सुम्ही रहो। तुंहिंजा पिस्ता बादाम मूंखां परे आहिनि ऐं उन्हनि खे कुझु न पियो करियां ऐं न ई खायां पियो। सही झिरकी वीचारड़ी सादा दिलि झिरकी हुई, सो कांग खान जे वरी बि ॻाल्हियुनि में चकरनि में अची वई ऐं वापसि पंहिंजे कमरे में मोटी आई ऐं सुम्ही रही। सिम जा निंड अची वई झिरकी खान खे। कांग खान होॾां से पिस्ता बादाम खाई चट कया हबच सां। सुबुह जो जॾहिं संदसि अखि खुली त हुन वरी कांग खान खे नेरनि जी मानी ॾियण लाइ हुन जे कमरे जो दर खुड़कायो। झिरकी से महिमान नवाज़ हुई, कांग खान खे मानियूं खाराइण लाइ अची दर खुड़कायईं, पर उतां को जवाबु न आयो। जॾहिं से घणी देरि थी वई, झिरकी दर खे ठुक ठुक कयो ऐं दरवाज़ो न खुलियो त झिरकी माई दरी मां लियो पाए ॾिठो त कांग खान पट ते मुंहुं पियो आहे। कांग खान से पट ते मुंहुं पियो आहे। झिरकी खे ॾाढो ॾुख थियो, पर साईं हाणे तव्हांखे ख़बर आहे त इहो कांग खान मुंहुं कीअं? साईं कहाणी जो मक़सदु हाणे अची तव्हांखे सम्झ में ईंदो। हिन कहाणी जो मक़सदु त असुलु ॻाल्हि इहा हुई जो राति जो कांग खान लालच में अची माई झिरकी जा लिकायल पिस्ता ऐं बादाम खाई छॾिया, पर हुन हबच करे खाधा ऐं तर तकड़ में खेसि उहा बि ख़बर कान पई त बरसाति सबबु उहे ख़राबु थी चुका आहिनि। पिस्ता बादाम से खाइण सबबु अची संदसि पेट में सूरु पियो ऐं मरोड़ पियसि ऐं फतकी फतकी मरी वियो। ईअं खेसि पंहिंजी लालच ऐं अहसान परोशी जी सज़ा उते जो उते मिली वई। साईं मुंहिंजा कहाणी ॿुधंदा रहो। हीअ मुंहिंजी पितकड़ी हुई जेका बाबा कंदे आई। सो साईं ईअं खेसि कांग खे सज़ा मिली वई, लालच ऐं अहसान फरोमशी जी सज़ा जो उते मिली वई ऐं वीचारी माई झिरकी जंहिं जी में जायूं ॾिनियूं ऐं जी जान बि
जेके कांग खे जी में चांहियूं ॾिनियूं ऐं महिमान नवाज़ी कयाई, उन झिरकी जी जान बि बची वई, छाकाणि संदसि नियत साफ़ हुई ऐं हुन नेकी जो कमु कयो हो। ऐं कांग खान लालच ऐं धोखेबाज़ी में ऐं हबच में जेको झिरकी सां धोखो कयो, उनजो नतीजो उनखे मिलियो। तो सही मुंहिंजा उन करे चवंदा आहिनि त कर भलो त थिए भलो। सो उमेदु आहे त हिन कहाणी जो मक़सदु तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। वधीक हिन क़िस्म जूं कहाणियूं किसा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं फेसबुक पेज खे फॉलो कंदा। दुआनि में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।